দেশের মহারাজা এই রাজ্যের মোহর অধিকার এই রাজ্যের মুড়ামণি রে সহচারী মানে আজଠୁ ତୁମେ ମାନେ ମୋହରି ଆଜ୍ଞାରେ ପାଳନ କରିବ ନଚେତ୍ ତୁମର ଗଣ୍ଡି ମୁଣ୍ଡି ଅଳକା। রে ସୁନ୍ଦରୀ ଆସିଲୁ ଆଜିଠୁ ତୁ ମୋହର ଏଇ ହାତଟା ମାଲିସ କରିବୁ। ହଁ ମାଲିସ କର। ମାଇ ଗଡ୍ থ্যাংক ইউ আই লভ ইউ। यस ঠিক আছে। আরে মট্টি ଆସିଲୁ ଆଜିଠୁ तू मो ए गोलटा मालिश करियो। माय गॉड थैंक यू आई लव यू। ठीक अच्छी आसिलो। अरे कलावती तू आज मोरा ए अंटाटा मालिश करियो करिलो। My God, thank you. I love you. I love you. Thank you. Yes. ठीक अच्छी। हेले तुम्हें माने कहीं की निरवरे रही छो। ए ना ना कौन अमर को कागज चिनी पारुनी এই স্বপ্ন বাবু তিরি তিরি চারি চারি থর দেখি সারি ছুলা তো আখিরি গর্ভ অহংকারର পটিটা পড়ি যাইছি সেই ততে কিছু দেখা যাউনি বেড়ি লাজুছি। না না নি বলু মাড়া পকে বেবি তুমি জানিছো তম যোগু আজ মো ভাই এই দুনিয়ারে নাতি তমকো মু জমারে ছাড়বি। তো ভাই কুয়ারে গলা যাইলে স্বর্গপুরকু সিনেমা দেখিবা পাই জিপো তমে। হ্যাঁ একলা যাইছি। এ অপা यांकर टिकट कटे दिए स्वर्गपुरकु तो कोआ पास सेई पड़ देखु ना ये की मु की मते भालो की देखि पका मु हेची ए राज्यर राजकुमारी भाग्यश्री। भाग्यश्री हां भाग्यश्री नहीं भाग्यश्री नहीं तू किए बे मु हेची भाग्यश्री सेई कर्नाटक राजा कर जिया भाग्यश्री। कर्नाटक राजा हां कर्नाटक राजा होची मु ए से राजा नहीं। तू कोन पागल जेचु से राजा मुकुट मो बापा रो देई दे। तो बापा को पूरा मु नीचे मारी देइची। भला ला आज सदा तो मुहर बाहर गेला तो ए भाई देखु छु कोन से राजा मुकुट छोड़े आन किए बे ओ किए तो भाई की भी मारी देइची मु हो जाइची এই কর্ণাটকর মহারাজ মহামন্ত্রী মন্ত্রী সারা কেনে গলা সারা কেনে গলা ওই ছাড়া তো বাপাকে মু পুরা নিচে মারি দেইছি। মারিছু আর এই রাজ্যের রাজা হই যাইছি। সেই রাজা মুকুট সিধা সিধা দেই দে নালে মু তো ছাড়িবিনি। তো বাপা ছিড়ে সিধা রাজা মুকুট পিঁধিব মো বাপা পানি বি দেখিবু। তো বাপা স্বর্গ ধাম রহ আনিছি এই দেখ মো বাপা। এ সোনা ভিখারি সদা সর্বদা মোহর সিংহ ধরে ভিক্ষ মাগুছি দেবে। এ তোর বেশি ভাও বড়ি যাইছি। এ ভাই চল কোন দেখুছু সে রাজা মুকুট এটু চড়ে আনিবা। अरे माँ भाग्यश्री ता गर्व अहंकार को चुरमार कर दियो रे माँ। हां बापा से मो ठारू राजा मुकुट छलना करी हरण करी नाइसी ता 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 पाखरु भी सेमिति छलना करी हरण करी। ठीक अछि ए संग माने आसा से राजा मुकुट चढ़ेबा। ए
କଣ ହେଇଛି ତୋର ଏମିତି ଥରୁଛୁ ଯାଏ ହଁ ସୁରେନ୍ଦ୍ର ବାପା ବୋଧେ ତାକୁ ଗୋଟିଏ ପାନରେ ଜ୍ୱର ହୋଇଯାଇଥିବ। ହଁ ବାପା ଏ ବାପା ବାପା ୟାକୁ ଆଉ ପାଣି ଦେଲେ ସେ ସିଧା ରାସ୍ତାରେ ଯିବ। ହଁ ଭାଇ ଠିକ କହିଛୁ। ହଁ ବେଶୀ ଆକ୍ଟିଂ ଜାଣିଛୁ। ଆମଠୁ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ଏମିତି ଆକ୍ଟିଂ କର। ଏବେ ଚେକିଂ କର ବନ୍ଦ କର। ଏହାକୁ ଦେଇଦେବା ଭଲ ହେଇଯିବ। नहीं मारा बापा काम करी देवी तम କାମ କରିବୁ ସବୁ କାମ କରିବୁ ନା एपटे चिनी मारछ मते তুমি কি মো কি মো হচ্ছে কর্ণাটক অধিপতি প্রতাপ সেনকর বড় জয় ये माई पबि दिवसा करिछि आज दिन ठारो कर्नाटक राज्य प्रत्येक कार्य तुमको संभाल पड़ो बाबा ହଁ ରାଜକୁମାର सकाळ हेले प्रियार और सुरेंद्र बाहाघर अच्छी ତୁମେ ଠିକ କହିଲ। से आम राज्यर जिते चाकर पाकर समस्त को छोटे कर आ सब काम ए फूल नाना करबा पड़ो ତୁମେ ଠିକ କହିଲ ରାଜକୁମାର। ହଁ ବାବା। ତାକୁ ସେମିତି ଦଣ୍ଡ ଦିଆଯାଉ। निहाती बाबा ठीक अच्छे लोग सत कैसन जे खाल करसी से काले से ही पड़सी बलस ई खालटा मुई करिछे मोके झपाबे ना एटा ना सब सफा करते ये मां केटा सफा करबी मुई कपड़ा तो पासी सफा करी पाट वस्त्र गुडा को सब धोई दे ई बैठा मुटी कसना मोटी खबर तुला तोके मोके कोंदा ना छे कौन सब गुड़गुड़ कोई दजो शीघ्र सफा कर बाबा को थोटीटा पिटी पिटी खाई जीवन कर धीरे सफा कर अरे पो हिसलिया बैठा कर दो जो ए वही वासना गुड़ा को सब मार दे तोर से कुंभीर कांदना बंद कर एटा मार আমার কানো পুরে बैठा এনে আমি কান্দে পড়ি মহারাজ ঘরা কাম শেষ কর তারপরে কান্দিবু হেলা এই নাই কোঠর গুলা সব পোছা লগে দে ইপো না ইপো বেরা হিচি বাবা কোন কইলো কোন কইলো তাকর পরিচয় বলছে হ্যাঁ ঠিক আছে ঘর পোছা লাগা বেটা এই বেটা হিসিয়াটা घर के नहीं ना नहीं काम अच्छे ए झुड़ीटा ने गाय साल रु गाय गोबर हाथी साल रु हाथी गोबर आ घोड़ा साल रु घोड़ा गोबर सब फोपाड़ी मैं नहीं फेंगे मां मैं तो फूलमती जानु छ मोर गोसिया मोर केनता कर सौजे जी देखु छकी गोसिया हां तोर पुरी गोसिया कोठु आसिला ए मां मोर माइनस प्लस कैंसर ले क्या लागोनी मोर गोसिया नहीं थी बना कर तो गोसिया को देखा तो हमें भी समस्त देखिबो ए मां ए
আসনি ঠিক আছে মা ହଉ ହଉ ସଫା କରିଦେ ସବୁ ଫୁଲାଉ ନା ଏପଟେ ଆସ ସକାଳ ହେଲେ ରାଜାଙ୍କ ଘରେ ବାହାଘର ଅଛି হ্যাঁ ରାଜା କଣ କହିଛନ୍ତି ଜାଣିଛ কাম বলছ ବାହାଘରରେ ଯେଇ ଯଦି ନାଚିବନି ସେ 500 ଟଙ୍କା ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ମୁଦ୍ରା ଜରିମାନା ଦେବ ये माँ नहीं नचवा लगता बा ହଁ कहा जी ଆରେ ରାଜାଙ୍କର ନିଷ୍ପତ୍ତି ପରା ଏଇଟା ये पू भुरकुटी नहीं इसलिए पू ତମେ ନାଚି ଜାଣିଛ ନା ନାଇଁ ये माँ मैं पूरा पूरी नाची बासी के ଯଦି ନାଚି ଜାଣିନ ତାହେଲେ ଶିଖିନିଅ ये माँ मैं जनता को नाची मोर तो उठा उठवार नहीं ना बुढ़ा बुढ़े लोग के माँ बजारे रिंकू मोरिया ଏଥର ପାଇଲୁ ତ ମଜା ବାବା ये माँ ଯିଏ ଯେମିତି କର୍ମ କରେ ସେ ସେମିତି ଫଳ ପାଏ ବୁଝିପାଇଲୁ ବାବା ସକାଳ ହେଲେ ବାହାଘର କାର୍ଯ୍ୟ ହେଲେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପୁରୋହିତ ମାନଙ୍କର ଦେଖା ଦର୍ଶନ ନାହିଁ ବାବା ମୁଁ ଯାହା ଭାବୁଛି ଏ ଫୁଲ ବସାଙ୍କୁ ପୁରୋହିତ ମାନଙ୍କର କାରୁକାର୍ଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ନିଷ୍ପତ୍ତି ନେବା ସେ ପୁରୋହିତ କାରୁକାର୍ଯ୍ୟ କରିପାରିବ ନିଶ୍ଚୟ କରିପାରିବ କାହିଁକି କରିପାରିବନି ଠିକ ଅଛି ରାଜକୁମାର ହଁ ତୁମର ଯାହା ଇଚ୍ଛା ହଁ ବାବା ଫୁଲ ମଉସା हाँ ସକାଳ ହେଲେ ବାହାଘର ଅଛି हाँ ବାହାଘରରେ ଯେତିକି ପୂଜା ପର୍ବାଣୀ ହବ ସବୁ ପୂଜା ତମେ କରିବ ठीक अच्छे माँ मैं कर देवी कर देवी जे तमर ते मन खाली मोर पर प्लस माइनस कैंसल वाला भारत କଣ କହିଲ प्लस माइनस कैंसल वाला माने जन्म में मैं ନାଇଁ ଫୁଲ ମଉସା ଏଇଟା ସବୁ ମିଛ କଥା ଏମିତି କଥାକୁ ଆମେ ଜମାରୁ ବିଶ୍ୱାସ କରିବୁନୁ ଆରେ ମା ପ୍ରିୟା ବେଟା ରାଜକୁମାର ଚନ୍ଦନ ହଁ ବାବା ତୁମ ଦୁଇ ଜଣ ଯୋଗୁ ଆଜି ମୋ ସୁନାର ସଂସାର ଫେରି ପାଇଛି ବାବା ତୁମ ମାନଙ୍କ ଯୋଗୁ ମୋ ଏ କର୍ଣ୍ଣାଟକର ରାଜ୍ୟ ମୁଁ ଫେରି ପାଇଛି ହଁ ବାବା ଏହାଠାରୁ ଆଉ ମୋର ଖୁସି ଆଉ କଣ ହୋଇପାରେ ନିଶ୍ଚୟ ବାବା ଏଇ ଶୁଭ ବେଲାରେ ତୁମ ମାନଙ୍କ ବାହାଘର ସାରି ଦେଇ ସୁରେନ୍ଦ୍ର ହସ୍ତରେ ଏ କର୍ଣ୍ଣାଟକର ରାଜ୍ୟ ସମର୍ପିତ କରି ମୁଁ ତୀର୍ଥ ଧାମକୁ ଚାଲିଯିବି ରେ ମା। ଯେମିତି ଆପଣଙ୍କ ଇଚ୍ଛା ଆସ ଆସ ମୁଁ ତୁମ ମାନଙ୍କ ବାହାଘର ସାରି ଦେଉଛି ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव गुरु साक्षात् परम ब्रह्म
तस्मै श्री गुरुभ्यो नमः ओम खण्डलखण्डमाण्डलकारं व्याप्तोदनं चराचरं तत्पदं कौशिकं तस्मै श्री गुरुभ्यो नमः ओम माधव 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 मंगल मंगल माधव विष्णु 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 ओम रामस्य सीता रावणस्य मनोदरी ओम यथा नमन्ति ओम श्री विष्णु शुक्लांबर विष्णु विष्णु इति श्री सुरेंद्र प्रिया महाहस्त लग्न हस्तगंठ राज्य विषेक ओम श्री प्रिया सुरेंद्र हस्त लग्न हस्तगंठ हस्तवसे ओम जय नमः स्वाहा ओम वसुदेवाय नमः स्वाहा गुरुदेवाय नमः स्वाहा इति श्री पुष्पति विश्वादिपायम् ओम नमः शिवाय ओम कालकल्पमार्ग शिवाय शंकर ओम पार्वती पति हे ईश्वर पार्वती पति ओम कालेश्वर कालकेश्वर भारत हे शिव शंकर ओम नमः शिवाय ସମସ୍ତ ଅନୁରୋଧ କରୁଛୁ ସମସ୍ତେ ଆସ ଟିକା କୋଟେ ଦେଇକରି ଯିବ ସମସ୍ତେ ଆସ ଓଷା ପ୍ରୋଗ୍ରାମର ଭଉଣୀ ମାନଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରୁଛୁ ସମସ୍ତେ ଆସ ଆଉ ଟିକାକରଣ କାର୍ଯ୍ୟରେ ଯୋଗଦାନ ଦିଅ ସମସ୍ତେ ଆସ ଟିକା କୋଟେ ଦବ ଆସ ଆସ ନାଇଟରୁ ଭଉଣୀ ମାନେ ସବୁ ଆସ আসলে নানি মনে মনে সামতি নানি মনে মোর মারা ছুঁকে টিকাটি করতে পারে আশা আশা টিকাটি করতে পারে নানি মনে আশা আশা টিকাটি করে যাবা এ নানি পিলা মনে আসরে নানি মনে ওসা গতি নানি মনে আসরে মনে টিকাটি করতে পারে আসরে নানি মনে মোর মানারা ছুঁতে টিকাটি করতে পারে আচ্ছা গো মা মনে আসা